नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के हिट जोड़ी हिट मशीन खेसारी लाल यादव जी और अक्षराज सिंह जी के बारे में आप सब जानते बानी कि बैक टू बैक ये दोनों जोड़ी जौन बा वो धमाल मचा रहल बा और आपन गाना रिलीज कर रहल बा। पानी पानी से शुरू भइल ई जोड़ी फिर से अब एगो नया गाना की शूटिंग काले कंप्लीट कैले बड़ी। सुने में आ रहल बा कि उ होली के वीडियो सॉन्ग बा और जौन शूटिंग के पिक्स बा यानी कि फोटो बा उ आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। एकरा अलावा पानी पानी के बाद ड्रीम में एंट्री रिलीज भइल, ओकरा बाद एगो बवाल करेंगे होली के वीडियो आ रहल बा। साथ में अब ई एगो नया वीडियो के शूटिंग कैल गइल बा जोना के फोटो आप लोग देख ही सकतानी और बहुत जल्द इहो गाना आप लोगन के यूट्यूब पर सुने के मिली। फिलहाल तो शूटिंग के पिक्स आयल बा, अभी कोना कंपनी से ही कोना चैनल से ही कितना तारीख के अभी कुछ भी अपडेट ना भइल बा। जैसे ही अपडेट हुई आप लोगन के जानकारी देवे खातिर हम हाजिर हम। फिलहाल ई अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और आज खेसारी लाल यादव जी के कुछ देर बाद एगो होली के गाना आ रहल बा ओके प्यार और सपोर्ट जरूर दे हम जौन की आप लोगन के टीम फिल्म भोजपुरी यूट्यूब चैनल पर सुने के मिली। होली में बैंगनवा के दोस्त नइखे। जी हाँ, टीजर आप लोग पहले देख चुकल बानी। आज 8:30 बजे एकर फुल वीडियो सॉन्ग आए वाला बा तो देखम और एंजॉय करम और अगला अपडेट सब भी आप लोगन के मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबावले रही। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।